हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरी तड़का और हम सुनाओनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बानी। फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कर जाओ। रउआ लोग जानत बानी कि पावर स्टार पवन सिंह काराकाट से लड़त बाना। आज के ए वीडियो में हम उन्हीं के बारे में बात करम। काराकाट लोकसभा चुनाव के खातिर मैदान में उतरना निर्दलीय प्रत्याशी पवन सिंह त इनकर सपोर्ट कुछ जदयू नेता करत रहला लो, लेकिन वो लोग के सपोर्ट कईल भारी पड़ गई। रोहतास जिला अध्यक्ष अजय सिंह कुशवाहा एगो सगरो नेता के पार्टी से निकाले के प्रदेश अध्यक्ष के पत्र लिखले बाना। सुनी पत्र में का लिखले बाना। पत्र में जिला अध्यक्ष साफ साफ लिखले बाना कि मुखिया सूर्यवंश सिंह, राजपुर प्रखंड अध्यक्ष झूना सिंह और जिला महासचिव सूरज पासी के निर्दलीय प्रत्याशी पवन सिंह के सम्मानित करत देखल गईल बा। यही से ए लोग के पार्टी से निकाले के विनती बा। भोजपुरी फिल्म के पावर स्टार पवन सिंह बिहार के काराकाट सीट से एकदम मन बना लेल बाना कि यही जैसे चुनाव लड़म। पवन सिंह लोकसभा क्षेत्र में रोड शो कईना, जिसमें जदयू के कई गो नेता दिखाई देला लो। पवन सिंह के भाजपा पश्चिम बंगाल के आसनसोल सीट से टिकट दिल रहे, लेकिन भोजपुरी पावर स्टार टिकट वापस कर देना। एकरी बाद उ काराकाट सीट से निर्दलीय चुनाव लड़े के ऐलान कईना। ओकरी बाद से काराकाट से चुनाव के प्रचार करे खातिर गली गली घूमे लगना। तो वही में जदयू के कुछ नेता के देखल गईल, वही से जदयू के पार्टी ए लोग के पार्टी से निकालल चाहता। तो रउआ लोग के ई खबर कैसा लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बानी। फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद।